भैया, जानते हो तेरा अस्पताल कोन हे ना? एमे ले जाबे, जउनी हाथ में मुड़बे, ओकर बाद टाइगर चौक हे, टाइगर चौक के सामने में हे डॉक्टर अकरहा के अस्पताल। मैडम, डॉक्टर हवे का? हाँ, हवे डॉक्टर ह। का हो गे हे? नाम लिखवा ले। का नाम हे? दतला राम भैंसवार। उम्र कतका हे बाबा? 82 के धावा। का हो गे बाबा? का बताओं मैडम, रात कन के पेट ह फूले फूले कस लागत हे। का, तोर बुखार ला अभी चेक करत हंव। ओहो, तोर तो बुखार ह 205 डिग्री हे बाबा। झन के बाद हमर नंबर हे मैडम। भीड़ हे, 365 झन के बाद हे। अइसन म मोर प्राण छोड़ही तइसे लगत रे। जल्दी भेज दे मैडम, रात के पीरा करत हे। दवाई आधा ही, तोर नाम आ गे। दतला राम, जा बाबा, तोर नंबर आ गे। का हो गे हे? डॉक्टर साहब, रात कन के पेट ह मोर फूले फूले कस लागत हे। आँख दिखा। अउ चल, पेट के चेक करी। गोड़ में पिरात हे। हाँ। एमे पिरात हे। आओ। डॉक्टर साहब, कुछ पता चलिस हे का? पता चलिस हे, कलिंदर, आमा, सुकसी, भूरी जनावत हे। दवाई देवत हंव, ठीक हो जाही। अरे! खाली पेट में खाना हे, चबा चबा के चूसना हे। एला दुनों ला खाना खाए के बाद पीना हे। कतका होही डॉक्टर साहब? 1700 होइस बाबू। का का के अतके होही डॉक्टर साहब? पेट छेनी 1200, दवाई अउ फीस के 500। ओहो, सरपंच जी तो कर दिए। डॉक्टर साहब, मोर लइका कइसे करत हे? Yes sir.